देखबहु न छौड़ी पलट के, जब सुतमी गे भतरा से सट के। तोरा देखबहु न छौड़ी पलट के, जब सुतमी गे भतरा से सट के। तोरो निंदिया उड़ जाइतौ रतिया में, करबौ जब हम फोन के छौड़ी रतिया में। आइतौ न निंदिया तोर के छौड़ी रतिया में। तोरा देखबहु न छौड़ी पलट के, जब सुतमी गे भतरा से सट के। तोरा देखबहु न छौड़ी पलट के, जब सुतमी गे भतरा से सट के। तोरो निंदिया उड़ जाइतौ रतिया में, करबौ जब हम फोन के छौड़ी रतिया में। आइतौ न निंदिया तोर के छौड़ी रतिया में। आइतौ न निंदिया तोर के छौड़ी रतिया में। निंदिया तोर, निंदिया तोर, निंदिया तोर। करबो फोन जब रहमी तू बीजी, बुझबो जान हक सैया के निजी, सैया के निजी, सैया के निजी। करबो फोन जब रहमी तू बीजी, बुझबो जान हक सैया के निजी। पागल बना के चल गनी ससुररिया में, करबो जब हम फोन के छौड़ी रतिया में। आइतौ न निंदिया तोर के छौड़ी रतिया में। आइतौ न निंदिया तोर के छौड़ी रतिया में। निंदिया तोर, निंदिया तोर, निंदिया तोर के छौड़ी रतिया में। हमरा के छोड़ छौड़ी काहे इतरावे, सैया के साथे मड़ैया में जावे, मड़ैया में जावे, मड़ैया में जावे। हमरा के छोड़ छौड़ी काहे इतरावे, सैया के साथे मड़ैया में जावे। अरिया लगा के चल गनी ससुररिया में, करबो जब हम फोन के छौड़ी रतिया में। आइतौ न निंदिया तोर के छौड़ी रतिया में। सवेरा फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो, शाहपुर चौक, देवन।